सत्य असत्य चैनल में आपका स्वागत है। आज हम प्रस्तुत कर रहे हैं मंगल देव का एक शक्तिशाली मंत्र। इस मंत्र का प्रति मंगलवार 108 बार जाप करने से मंगल दोष समाप्त होता है, साहस और विजय की प्राप्ति होती है तथा शत्रु नाश होता है। तो आइए श्रद्धा और विश्वास के साथ इस मंत्र का जाप करें। भूम्यात्मजं महावीर्यं चंद्रादित्य विवर्जितं भक्तप्रियं महाभागं मंगलं प्रणमाम्यहम्। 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 भूम्यात्मजं महावीर्यं चंद्रादित्य विवर्जितं भक्तप्रियं महाभागं मंगलं प्रणमाम्यहम्।
भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं
चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं
भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं
मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। भूम्यात्मजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्जितं भक्तप्रियं महाभागं मङ्गलं प्रणमाम्यहम्। ऐसे ही मंत्र और स्तोत्र सुनने के लिए हमारे चैनल सत्य असत्य को सब्सक्राइब करें और हमारे साथ बने रहें। मंगल देव की कृपा आप सभी पर बनी रहे। जय मंगल देव।